बाबू तोरा हाथ से भोजन नहीं लिखैया बाबू। मित्र बाबा की कहला हमरा हाथ से नहीं लिखे छै? नहीं बाबू, तोरा हाथ से भोजन नहीं लिखैया बाबू। किया बाबा, हमरा हाथ में कोरा फूट गेलै यौ? आह बाबू, एहन अशुभ बात नहीं बोलिए बाबू। ए हो बाबू रंजीत। हाँ मित्र बाबा। आय गुरु महाराज के बाबू तोरा my बाप के हाथ से भोजन लिखे छे बाबू। बाबा हमार my बाप सुजागंज बाजार में ये। आहा, तोहर my बाप सुजागंज बाजार में ये। हाँ। बाबू भूखल ब्राह्मण छे बाबू, अगर तोरा द्वार पर मर जेबे बाबू तोरा ब्राह्मण बद लिखता बाबू। जा तू my बाप के बोला के लावा के बाबू। ए हो मित्र बाबा। हाँ। हमरा सुजागंज के बाजार नहीं है देखल। बाबू रंजीत। हाँ। तोरा धर्म के गहवर में बाबू माहनी बासली छे बाबू। ओ बासली तू लाला बाबू, चल जा तू सुजागन के सीमान पर बाबू। सुजागन के सीमान पर तू बासली बजेबा, तोहर my बाप जान जेते कि हमर बेटा रंजीत सुजागन सीमान पर आबि गेल। ए हो मित्र बाबा। हाँ। ई जे देखै छै चारो बगल कैम लारल। हाँ। हमरा एकरे रखबारी बना के गेलैये। आहा, तोहर my बाप एकर रखबारी बना के गेल छ बाबू। जो यदि एमे से एको गो कैम चोरी जेतै, हमर बाबू मारते मारते पीठ बकाय देतै। ए बाबू रंजीत बाबू। हाँ बाबा। जब हम तोहर रखबारी करबा बाबू तब तक तू जा सके छो बाबू। कोन ठीक छै बाबा, हम जेबै अपने चल जेबै। हे हो बाबू रंजीत, तोरा दुआर के रखबारी करबा बाबू, अगर एको गो काम चोरी हेतै हम तोरा जोड़ा लगा के देबा बाबू। ठीक छै बाबा, अपने बैठियो नहीं मानबै ते। ठीक छै बाबू, तू जा। हम मलकल जाइ छियै, मलकल एबै। ठीक छै बाबू, जल्दी जा, नहीं तो भूखल ब्राह्मण से मर जेबा बाबू। आता दोहरा ले या। ए बाबा ये। ए दोहरा ले ये पतिया। के पटना नगरी में मारल कई। हरिणिया, हाँ। तू जब सुजागंज बाजार आबै छै हो, तब कहै छो बेटा के मारल के, बेटा के करियल के। ये ई बात नहीं बोलियो। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा बसिया बजेने सुजागंज बाजार का आबैये। हरिणिया, ऐ संसार में माँ के पुत, गाय के पुत अनेक अवतार लेने ये। हरिणिया, बहुत एहन बच्चा बजावे वाला ये संसार में, बहुत बच्चा बसिया बजावे ये। तू केना कहै छो रंजित आबै छै? दोसरो के हाँ। बेटा न सामीना पूरा बिहार के पिता है कतिये। हमर बेटा गाबैये धारमै गुणगान। मान लियौ बा कन्या हरिणिया, सूचना जाबा दरिया में मानियौ। मान लियौ है सुदा है गांजाबा स्वामी। हाँ हरिणिया। बेटा दरबार मारने आबैये। हरिणिया, तोरा बार बार कहै छै, तू बात के समझै छौ किया ने? बेटा अपन एतेक दूर नहीं आबि सकैया हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। दोसर के बेटा रहती उड़हर बिरहर के गीत गती। तोरा कहै छौ, तू बात के मान जा कि रंजित एते दूर तक नहीं आबि सकैया हरिणिया। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। हमरे बेटा छियै स्वामी। तू बात के नहीं मानबो की? जब तोरा कहै छै कि अपन बेटा एते दूर तक नहीं आबि सकैया आ न कोई पटना नगर में मारि सकैया। स्वामी। हाँ। नहीं विश्वास होइए तऽ देख के, कुछ दूर चल के देखियो। ठीक छै, चल के देखियौ। देखियो स्वामी। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा दरबार मारने बसिया बजे ने आबि रहल ये। बात ठीक कहै छौ हरिणिया। अरे, कतऽ रहियै रे? ऐ अरे अरे, हे अरे, चल न, अरे चल, तोरा कहै छै हट जा रे। अरे चल न, अरे चल, चल न, चल चल। कतऽ रहियै रे? एतै लिए यौ। से की बात छै? की कहबो। हाँ। तोर बाप जहिया से जन्मल, ओकर मूड़न नहि करेल यौ। क्या रे, तोरे मुड़न करे हमर बाप छै? कियाकि मोचे रहत एते से लए के एते तक के। अच्छा। दाढ़िए रहत एते से एते तक के। अच्छा। आ भोर के सिनूर लागल रह। अच्छा। आ नाक में घोड़ा रह। झोरो रहे? हाँ। अच्छा। आ एगो मोटका उके एते रह। हाँ। उ तोर कका दियो। से के रहिए, हम देखलिए ये। उ तोर कका दियो। के? की कहबो, ओकरो भरि देह सिनूर लागल। अच्छा। आ आ मुंह फुला के तोप पहिने छै। हाँ। आ पीछा में लंगड़ी छै। अच्छा। एगो मोटका की। अच्छा अच्छा, की कहलको रे? तोरा आर के बोलबै छौ। बजाबै? हाँ। की कहलको जो तो अपना माय बाप को बजा लगा? हाँ। ठीक छै खलिनिया। स्वामी। लागैया कोई अपना दरवाजा पर मुनि महात्मा आबि गेलो। जल्दी से चलू स्वामी। ठीक छै, जल्दी से चलियौ। चलू। अत चालियौ ये चालियौ। हे जसाती ये हरिनिया। एह जाइबै अपना ये हे भगवान। दुनिया संसार के रीति रिवाज जानै बला ठाकुर जी। ए स्वामी एक ये योद्धा पायो, हे यजुमलायो पिया हुआ, हे यजुमलय या पानो ये हे दुआ हरिया। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। खुश रह, खुश रह हरि सेवा। बाबा, बहुत दिन के बाद आई दुखिया के दरवाजा आ लिए गुरुदेव। हे हरि सेवा। हाँ महाराज। 7 दिन 7 रात के हाँ। भूखल ब्राह्मण तोरा द्वार पर बैठल ये। सरकार। हरि सेवा। हाँ गुरुदेव। अगर तोरा द्वार पर मर जबा हरि सेवा, तोरा ब्राह्मण बदलता बाबा। महाराज, जब अपने भटक के हरिदास के दरवाजा पर चढ़ लिए गुरुदेव, तब अपने आदेश करियो कि भोजन की करबे सरकार। हरि सेवा। हाँ गुरुदेव। भोजन ओना नहीं करबा हरि सेवा। महाराज, भोजन करे के जब अपने हमरा दरवाजा लिए सरकार, अपने कहे छे हरिदास आई 7 रोज हमरा इस संसार में बीतैये तो पारवन हमरा कन करबे सरकार। अपने की कौन चीज से पारवन करबे बाबा? हरि सेवा। हाँ गुरुदेव। तू भोजन करा देबो हरि सेवा। महाराज, अपने के कहे छी कि अपने सिर्फ आदेश करियो कि हरिदास पार्वन में अपने हम की सब लेबै बाबा, अपने तुरंत आदेश करियो। हरि सेवक। हाँ गुरुदेव। ठीक है हरि सेवक, अगर तू भोजन करे भो तो तू पहले सत करो हरि सेवक। महाराज आई भोजन के बीच में सरकार फिर सत्य के कौन जरूरी है बाबा? हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर तू भोजन करे भो तो तू पहले सत करो, ओकर बाद हम तोरा द्वार पर भोजन करब। महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर तू सत नहीं करबा हरि सेवक, हाँ हे हो भूखले ब्राह्मण मरता। हे हो भूखले ब्राह्मण मरता। सेवकिया मरता हो तोहरो दुआर ले होया। महाराज। हे गुरुदेव। हाँ हरि सेवक। अपने जब हरिदास के दरवाजा लिए सरकार, तब ने ये बात नहीं बोलियो कि हरिदास तोरा दरवाजा पर हम प्राण त्याग देबो। बाबा ई बात ई टा बात हमरा दरवाजा पर अपने नहीं बोलबो सरकार। हरि कैसे सेवक। आदेश करियो कि भोजन की करबे सरकार? हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम भोजन ओना नहीं करबा हरि सेवक। महाराज अपने की कहे ले चाहे छी गुरुदेव? कि पहले तू सत कर, ओकर बाद हम भोजन मांगबो। बेगर सत के अपने भोजन नहीं करबे? ना हरि सेवक। हरिनिया। हाँ स्वामी। बाबा कहिए कि हरिदास जब तू भोजन करे भो तो तोरा सत करे ले पड़तो। हाँ हरिनिया। ठीक छै सरकार, अपने अगर कहे छै हरिदास सत करे पड़ता तो हरिदास अपने से सत कह लेते। आहो ये कसाता करियै न गुरु जी। साथ न हो तो सारा हो करियै, करियै गुरु जी हो पटना हो पुराना नगार में। एक साता करियै न बाबा, तोहरो दे साथा हो करबै। आहो दोसर साता करिया महात्मा। अहो दोसर साता करिया न बाबा। आहो तोरे साता साथा हो करिया। अहो तोहरे दे साथा करिया। आहो तोहा रस छाला हो करब नरक है कैला आशा बाना हो। सिया हो राम। छल करबै नरक में होइतै बाप। हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत कहने छो हरि सेवक। हाँ महाराज, अपने से सत कह रहे के हरिदास हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत्य के पालन करे पड़ता हरि सेवक। महाराज जब अपने से हरिदास सत्य कह रहे के महाराज तो सत्य से बेसत्य नहीं भै सकैया गुरुदेव। ठीक छै हरि सेवक। हाँ महाराज। अब हमरा भोजन चाहिए हरि सेवक। महाराज अपने के 100 बेर कहलिए बाबा तो अपने 7 रोज के अगर भूखा छे तो अपने पार्वत में कौन सी भोजन करबे सरकार, सिर्फ आदेश तो करियो। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। एक गुरु महाराज भटक के तोरा द्वार पर आयल छम हरि हाँ सेवक। महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आ गुरु महाराज का इच्छा या भोजन के मधुमांस भोजन। महाराज अपने संत भाई के संसार में बहुत ही संत के देखलिए गुरुदेव, लेकिन कोई संत अभी तक मधुमांस के भोजन नहीं मांगे है सरकार। लेकिन अपने कौन संत हैं जे जे अपने मधुमांस के भोजन मांगे छे सरकार। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। इच्छा है हरि सेवक कि हरि सेवक के द्वार पर। हाँ गुरुदेव। मधुमांस भोजन लिखैया। महाराज अपने हरिदास के साथ वो काम कर लिए सरकार, जय कि भगवान और बाली के बीच के बात रहे। हजूर आज ठीक अपने हरिदास के बीच में अपने बात कर दिए गुरुदेव। गोस्वामी जी लिखल कि रामचरित्र मानस में कि कारण कवन नाथ मोह मारा, अब बाली बैरी सुग्रीव प्यारा। हरि सेवक। गुरुदेव हमरा मधुमांस भोजन चाहिए हरि अपने सेवक। ठीक वह काम है हरिदास के साथ कह दिए गुरुदेव। आए अपने हरिदास के साथ ठीक वह काम कर लिए है जय कि भगवान भगवान बाली के साथ कर लगे रहे गुरुदेव। महाराज अपने संत से निर्मल से कोमल से सरकार अपने कहे से मधुमांस के भोजन कर हरिदास, बड़ी मारमी बात है बाबा। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत कहने छो हरि सेवक, अगर तू मधुमांस न भोजन करबो तो ठीक हम जा रहल छी हरि सेवक। बाबा महाराज अपने से करोड़ क्या है छी गुरुदेव। अपने से अगर सत कर के हरिदास तो अपने के अवश्य भोजन करते ठीक से सरकार। अपने के मधुमांस के भोजन करे भाई सरकार। तो जल्दी कर हरि सेवक। लेकिन महाराज तब तक हरिदास के टुटली मरिया में आराम करिया, अपने के भोजन के सामग्री के तैयार कर रहे छी गुरुदेव। ठीक छै हरि सेवक, जल्दी करो। ठीक छै महाराज, मैं तब तक हरिदास के दरवाजा पर आराम करियो। हरिनिया। हाँ स्वामी जी। बड़ी मारवी बात है हरिनिया, इस संसार में कोई संत के नहीं देखलिए मधुमांस के भोजन कराए, लेकिन अपना दरवाजा पर बाबा कहिए कि मधुमांस के भोजन कर हरिदास। स्वामी जी। हाँ हरिनिया। कतऽ से मधुमांस लाभ हो? हरिनिया चलो चलो सूरजागंज बाजार में अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचैया। चलो चलो जल्दी से लाब के बाबा का भोजन करा दिए। ठीक है चलो स्वामी। ठीक है चला। अत्ता भागा ले हो बाबू सब हो भागा ले हो भागा ले। हे हो चाला सेवक के देख लो महावीर जी। मधुमांस के लिए सुजागन बाजार जा रहा। हे हो महावीर जी, हमरे नाम छियै धर्मराज, हमरे नाम छियै जमराज और हमरे नाम छियै कालिदास। हे हो महावीर जी, जे कोई हमरा से छल करतै महावीर जी, ओकरा विनाश कऽ देबै महावीर जी। महावीर जी, हर सेवक के पता नहीं है कि मधुमांस केकरा कह रहा है। आइ सुदागन बाजार खस्सी पट्टा के मांस के लिए जा रहा है महावीर जी। यहन करना छे महावीर जी कि सुदागन बाजार में माया निर्माण कर देबे, लागल हत्या को उसार देबे महावीर जी। सुदागन बाजार में कतौ कुछ नहीं मिलते और जता जता ओकरा ओतऽ ठोकर लगेने छे महावीर जी। माया निर्माण कर दो महावीर जी कि सुदागन बाजार में मधुमांस नहीं मिलते। आ हे माया के माया रूपी, बाबू कालिदास हो। अपन माया करहो विस्तार हो। हे माया तेरा माया रूपी, बाबू कालिदास।